सबक़ पंजो ठटो। ठटो सिंध जे पुराणनि ऐं तारीख़ी शहरनि मंझां हिकु आहे। उन खे हाणोके फिटल हालत में ॾिसी एतिबार ई नथो अचे त कंहिं ज़माने में ही शहर में को सिंध जी गादीअ जो हंधु हूंदो हो। हिन शहर जे ओंज जी ख़बर उन इमारत मां पए थी जेकी हिन वक़्तु क़दीम यादगार तौर मंझसि मौजूदु आहिनि। हिन शहर में केतिरियूं ई पुराणियूं मस्जिदूं ॾिसण में अचनि थियूं, जंहिं मां शाहजहान मस्जिद हिकु मशहूरु मस्जिद आहे। हिन मस्जिद खे 100 गुंबज़नि वारी मस्जिद पिणु सॾींदा आहिनि। काशीअ जे रंगनि में सुहिणनि सिरनि सां अहिड़े नमूने ठहियलु आहे जो ईअं पियो लॻे त ॼणु कंहिं कारीगर ताज़ो वेही उन ते रंग सां चिटसालाई। शहर खां 2 मीलनि जे मुफ़ासिले ते मकली टकरी आहे, जिते सिंध जे केतिरनि ई बादशाहनि, अमीरनि, नवाबनि ऐं वलियनि जा मक़बरा ऐं मज़ार आहिनि। हर हिक मक़बरे ऐं मज़ार ते पथर ते थियल अकर जे आला कारीगरनि जा बेशुमार नमूना ॾिसण में ईंदा। धार धार मुल्कनि जा सियाह सिंध जो उहो क़दीम हुनुर ॾिसी दाद ॾींदा आहिनि। ठठो अटिकल 400 साल याने 1340 ईस्वीअ खां 1739 ईस्वीअ ताईं सिंध जी गादीअ जो हंधु रहियो आहे। हीउ शहर हर दौर में हुनुर, कारीगर, वापार ऐं इल्मु अदब जो मर्कज़ रहियो आहे। मथसमनि हाकिमनि, अरगूननि ऐं तरखाननि बादशाहनि ऐं मुग़लनि जे नवाबनि हुकूमत कई। उन ॾींहं में हीउ शहर इस्लामी इल्मु ऐं अदब जो मर्कज़ लिखिबो हो। हिते मखदूम मुहम्मद हाशिम ठठवी, मखदूम मोइन ठठवी, मीर अली शेर कानाई जहिड़ा वॾा आलिम थी गुज़रिया आहिनि, जिन जा नाला अॼु बि दुनिया में मशहूरु आहिनि। ये था हमारा लेसन जो हमने लीड किया।